नमस्कार प्रणाम। कार्यक्रम साहित्य संदेश में रउआ सबके स्वागत बा। अगर रउआ सब इस चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर दी और बेल आइकन के भी दबा दी, काहे कि आए वाला कविता के नोटिफिकेशन रउआ सबके सामने पहुँच जाई। शीर्षक रहल बा दिल दीवाना हो गईल। सांवरे सूरत पे तोहर दिल दीवाना हो गईल। सांवरे सूरत पे तोहर दिल दीवाना हो गईल। एक त तोहर नैन कटारी, एक त तोहार नैन कटारी, दूजा काली काजर, दूजा काली काजर। एक त तोहार नैन कटारी, दूजा काली काजर। तीसरा तोहर नैनन के बान, तीसरा तोहार नैनन के बान, दिल दीवाना हो गईल। तीसरा तोहार नैनन के बान, दिल दीवाना हो गईल। एक त तोहर ओठ पातर, एक त तोहार ओठ पातर, दूजा लाली लागल, दूजा लाली लागल। तीसरा हंस के मुस्काइल, दिल दीवाना हो गईल। तीसरा हंस के मुस्काइल, दिल दीवाना हो गईल। एक त तोहर हाथ कोमल, एक त तोहार हाथ कोमल, दूजा मेहंदी लागल। एक त तोहार हाथ कोमल, दूजा मेहंदी लागल। तीसरा तोहर गुनगुनाइल, दिल दीवाना हो गईल। तीसरा गुनगुनाइल, दिल दीवाना हो गईल। एक त तोहार पाँव नाजुक, एक त तोहार पाँव नाजुक नाजुक, दूजा पायल लागल। एक त तोहार पाँव नाजुक, दूजा पायल लागल। तीसरा घुंघरू बजावल, तीसरा घुंघरू बजावल, दिल दीवाना हो गईल, दिल दीवाना हो गईल। एक त तोहार उमर 16, दूजा 16 सिंगार लागल। एक त तोहार उमर 16 सिंगार लागल। आज की कविता के हम यही दू सब विराम देतानी। अगर रउआ सबके अच्छा लागल हो तो रउआ सब हमरा सपोर्ट करी। हम प्रस्तुता रामनिवास यादव के साथ निर्देशक अजित लामिछाने विदा होतानी। हस्त नमस्कार।